प्रिय भक्तों, आज हम आपको भगवान शिव की अर्धांगिनी माता सती के सबसे शक्तिशाली स्वरूप मां कामाख्या का एक ऐसा मंत्र बताने जा रहे हैं जिसके नियमित जाप से आपके जीवन के सभी संकट दूर हो जाएंगे। यह बहुत ही शक्तिशाली मंत्र है। जो जातक इस मंत्र में सिद्धि प्राप्त कर लेते हैं उन्हें जीवन में किसी प्रकार की कठिनाई अनुभव नहीं होती। तो उससे पहले चैनल को सब्सक्राइब और कमेंट में जय माता दी लिखना ना भूलें। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं
त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं
स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं त्रीं
कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा
त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं स्त्रीं हुं हुं
त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं स्त्रीं स्त्रीं कामाख्ये प्रसीद। स्त्रीं स्त्रीं हुं हुं त्रीं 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 स्वाहा। त्रीं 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 हुं हुं
स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा त्रीं हुं स्त्रीं कामाख्ये प्रसीद स्त्रीं हुं त्रीं स्वाहा।